हाँ, तो कुछ तो सहारा मिला कम से कम। ईश्वर तू है सर्वाधार, तेरी माया अपरंपार, ले आणा सारा जग मार रे। अब ईश्वर तू है सर्वाधार, तेरी माया अपरंपार, राजकुमार रहती बियाबान में। ईश्वर तू है सर्वाधार, तेरी माया अपरंपार, ले आणा सारा जगमार रहती बियाबान। ओ कंदमूल फल पत्ते खा के पेट गुजारा होता है। पेट गुजारा होता है। पत्ते खा के पेट गुजारा होता है, पेट गुजारा होता है। दुबळ आळे माणस नै तिनके का सहारा होता है। दुबळ आळे माणस नै तिनके का सहारा होता है, तिनके का सहारा होता है। रोता फिरता जो नर नार, जिसका कुटुंब छुटे परिवार, होती बुरी विपत की मार, पड़ जा। ईश्वर तू सर्वाधार, तेरी माया अपरंपार, ले गोदी में राजकुमार, ले ईश्वर तू सर्वाधार, तेरी माया अपरंपार, ले गोदी में राजकुमार, ले। ओ, भाग फूट गया, दरबार छूट गया, भाग फूट गया, जिंदगी भर का रोणा हो, जिंदगी भर का रोणा हो। भाग फूट गया, दरबार छूट गया, जिंदगी भर का रोणा हो, मेरा जिंदगी भर का रोणा हो। दिल में दीवारी भूल गई, पत्तों का ख्याल छोड़ा हो। दिल में दीवारी भूल गई, पत्तों का ख्याल छोड़ा है, पत्तों का ख्याल छोड़ा है। जमी कसोणा पैर पसार, तकिए नहीं किनारीदार, एक दिन ना कर दे करतार, सुरत लगी भगवान में। ईश्वर तू सर्वाधार, तेरी माया अपरंपार, राजकुमार रहती बियाबान में। ईश्वर तू सर्वाधार, या अपरंपार, ले जाना सारा राजकुमार रहती बियाबान में। लेकिन साथियों, एक ईश्वरीय कानून होता है, ईश्वरीय कानून, ईश्वर मास्टर का बनाया है नहीं, ईश्वरीय कानून, ईश्वर के द्वारा बनाया हुआ कानून कि बेईमान का घोड़ा मैदान में डूबे। एक पुरानी कहावत है हमारे यहाँ राजस्थान में कि बेईमान का घोड़ा मैदान में डूबे, उसका एक छोटा वर्णन दिया है। ओ, सबकी नैया पार उतर जा, दे इतिहास गवाही हो, दे इतिहास गवाही हो। सबकी नैया पार उतर जा, दे इतिहास गवाही हो, दे इतिहास गवाही हो। अब पाप की लहर डूब के दुनिया कहती आई हो। नाव पाप की लहर डूब के दुनिया कहती आई हो, या दुनिया कहती आई हो। ये कहती आई दुनिया। टक्कर है, सतु है सर्वाधार। अन्यायी हो धोखेदार, बेईमान हो जाए सवार, घोड़ा जाकर के मझधार, डूबेगा मैदान में। ईश्वर तेरे सर्वाधार, माया तेरी अपरंपार, ले जाना सा राजकुमार रहती बियाबान। 5-6 साल का समय बीत गया, वो लड़का हरपाल 6 साल का हो गया। हस्तरेखा देख करके ऋषि ने बताया था उसको। हाँ जी। देखा कर पूरी तरह। ऋषि ने उसकी हस्तरेखा देख के एक बात बताई थी कि तेजस्वी राजा होगा, न्यायकारी होगा, परम बलकारी होगा, तेरा बुढ़ापे का सहारा होगा। ये बात ऋषि ने उसकी हस्तरेखा देख के फिर बताई थी। 6 साल का हो गया जब उसने विचार करा साधु ने कि दुनिया में पहली चीज शिक्षा होती है बच्चे के लिए। माता शत्रु पिता वैरी न बालो न पाठिते शोभते। हंसो मध्ये बको यथा। इस बच्चे को कुछ पढ़ाना चाहिए। राज कंवर की शाम सुबह साधु शिक्षा रखते जारी, साधु शिक्षा रखते जारी। राज कंवर की शाम सुबह साधु शिक्षा रखते जारी, साधु शिक्षा रखते जारी। दीन दयाल दया निधि रखते, कृपा हरदम त्रिपुरारी। दीन दयाल दया निधि रखते, कृपा हरदम त्रिपुरारी, कृपा हरदम त्रिपुरारी। प्रचारी करते प्रचार, प्यारे लाल कथन में सार, धर्म बचा ले जो नर नार, चर्चा चले जहान। हे ईश्वर तू सर्वाधार, माया तेरी अपरंपार, हे यारा सारा जग मार, रहती अपार। धर्म बचा ले जो नर नार, जो धर्म बचा के दुनिया में नाम अमर करके जाता है, उसका जिक्रा चलता है दुनिया में। इसी तरह रहते रहते 6 साल का समय बीत जाता है। ऋषि उस बच्चे को स्वर व्यंजन का ज्ञान कराते हैं, पढ़ाते हैं, उसको गणित सिखाते हैं, जितना भी पढ़ा लिखा बाबा जी था। इसी तरह रहते रहते बीते 11 साल। अब आगे की वार्ता को सुनो सभी करी ख्याल। 11 साल का वो बच्चा होगा, 11 साल बीत गए रानी को वहां रहते रहते। जो ऋषि मुनि महात्मा जो होते हैं, जो कर्मकांडी ब्राह्मण होते हैं, विद्वान, वो मौत को भी कमा लेते हैं। जब संसार छोड़ने का समय आया ऋषि का, वो पास में बैठा के रानी चपला से कहने लगा, बोला, बेटी, तन्ने एक बात बताऊं, ये नाशवान संसार है, जो पैदा होता है उसको एक दिन जाना भी पड़ता है। मैंने अपना समय, मेरा समय काल जो था वो पूरा कर दिया करीब करीब। अब मैं कभी भी मैं संसार छोड़ के यहां से जाऊंगा, तो मेरे जाने के बाद तुम यहां मत रहियो, दोनों माँ बेटे कहीं शहर के पास, कहीं गांव के पास अपना गुजर बसर कर लेना। यहाँ बदमाशों का आना जाना और जंगल में कैसे रहोगे आप? बोले, बाबा जी न्यू को थोड़ी कहा करें, बाबा जी न्यू मत बोलो, आखिर मेरी बात को सुनो जो मैं आपको बताना चाहता हूं। दोनों माँ बेटे लाग के और मेरे पार्थिव देह को घैंस के या उठा के पानी में छोड़ दियो, ताकि मेरा जलदाग हो जाए। मगरमच्छ मछलियां खा लेंगे मेरे शरीर को। और जहां मैं प्राण त्यागता हूं, उस जगह जो रोजाना सुबह शाम हवन करते हैं हम, चंदन की, सूखी लकड़ियां, पीपल की, तुलसी की, जो औषधि थी, इनसे होम कर देना, वो भूमि पवित्र हो जाएगी। और ये काम कर देना। ये कह के ऋषि नदी के किनारे कंठारे बजा के अपना वो तपस्या शुरू कर दी कि भाई, इन्हें ज्यादा दूर ना घैंसना पड़े। 5-7 दिन के बाद एक दिन और साधु ने चोला छोड़ दिया। सत्यवान महाराज ठहर न कर दो। साधु दुनिया छोड़ के चला गया। वह दोनों दुखिया रह गए चला, जब छोड़ बाबा जी आए। ओ, वो दोनों दुखिया रह गए चला गया छोड़ बाबा जी। नहीं सहारा घड़ी बड़ा छोड़ बाबा जी। तो दोनों दुखिया रह गया वो छोड़ बाबा जी। नहीं सहारा छोड़ बाबा जी। दोनों दुखिया रह गया ये छोड़ बाबा जी। और नहीं सहारा छोड़ तू, दोनों दुखिया रे गया वो छोड़। उम्र 11 साल लाल मेरे, किसते शिक्षा पावेगा? उम्र 11 साल लाल तू किससे शिक्षा पावेगा? नहीं सहारा दुनिया में, कुण आके धीर बंधावेगा? तेरे बिना माँ बेटा की कुण रक्षा करने आवेगा रे? तेरे बिना माँ बेटा की कुण रक्षा करने आवेगा रे? तेरे बिना माँ बेटा की कुण रक्षा करने आवेगा? म्हारी खातर कुण ल्यावेगा ये बन फल तोड़ बाबा जी? म्हारे खातर कुण ल्यावेगा बन फल तोड़ बाबा जी? नहीं सहारा नहीं बयान बाबा जी। अरे दोनों दुखिया ले छोड़ बाबा जी, नहीं सहारा एक मंदिर है, मंदिर में, और ये मूरत कैसी होती है, तेरी मूरत कैसी होती है। बाबा, निगाह पसारूं देखूं सूं दुनिया में ठिकाणा ना। निगाह पसारूं देखूं सूं दुनिया में ठिकाणा ना। करते थे गुजरान एक वक्त का खाणा ना। बैठा हो ले चाहिए बाबा, इसे हाल में जाणा ना। तू बैठा हो ले बाबा चाहिए, इसे हाल में जाणा ना। तू बैठा हो ले बाबा जी, इसे जाणा ना। नैन खोल कुछ बोल कहूँ कर जोड़ बाबा जी। अरे नहीं सहारा दिखे। और नहीं सहारा दिखे, छोड़ बाबा जी। नहीं सहारा गया, छोड़ बाबा जी। आँख खोल कुछ बोल कहूँ कर जोड़ बाबा जी, हाथ जोड़ के विनती कर दूं बाबा, बेटे नैन खोल दिखा आँख ना। लेकिन वो आँख ने कैसे खोल लेता? पर्वत कैसी ओट थी वो भी सहारा रहा नहीं। पर्वत कैसी ओट थी वो भी सहारा रहा नहीं। करते थे गुजरान हमारा पेट गुजारा रहा नहीं। किसने कह दे कौन सुने कोई गोची प्यारा रहा नहीं। और किसने कह दे कौन सुने कोई गोची प्यारा रहा नहीं। किसने कह दे कौन सुने कोई गोची प्यारा रहा नहीं। फिर आग्या मान बादी वजल में खोड़ बाबा जी। आग्या मान बादी वजल में खोड़ बाबा जी। जीवन ही सहारा गरीब बयान खोड़ बाबा जी। गया सहारा छोड़, छोड़ बाबा जी। जीवन ही सहारा छोड़ बाबा जी। बाबा की आज्ञा अनुसार वो पाणी के अंदर लाश ने छोड़ दी दोनों ने, और बाबा आहिस्ता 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 पाणी में बह जाता है। दोनों घाट पर बैठे बैठे उसकी। दरिया अंदर छोड़ दिया, धीरे धीरे जल में बह गए। अंदर छोड़ दिया, धीरे धीरे जल में बह गए। दोनों दुखियारे रोते जब बाबा दिखते रह गया। छाप काट के गाइए नानू, हुक्मीचंद कान में कह गया। छाप काट के गाइए नानू, हुक्मीचंद कान में कह गया। छाप काट के गाइए नानू, हुक्मीचंद कान में कह गया। प्यारे लाल बचपन का यो नाम कजोड़ बाबा जी। नहीं सहारा देखे लागे छोड़ बाबा जी। ये सारा जाब्ता मैंने छाप कटैया खातर कर राख्या है इनका। ये जो छाप काट के लगा दी है, लगाइयो तो हमारा बैठा कौन सा लगा हुआ है। एक में लगा रखा है, रोके टोके जिंदगी खो दी उस लज्जा की खातर में। सुनियो भाई, रोके टोके जिंदगी खो दी उस लज्जा की खातर में, लिया जमी का सोना खाना एक मिट्टी के पात्र में, प्यारे लाल को उम्र काट दी काट काट के कातर में। कौन सो सालो लगाओगा, हम देखांगा, देख स्टाफ। ये बात ही लगा दिया करें। छाप कटैया का बहुत ज्यादा जोर हरियाणा में, तो छाप कटैया ऐसा हो रहा है, जेब का कटैया और छाप का कटैया बराबर बराबर। उनकी किताब छप रखी है न्यारी न्यारी। ये मेरा बचपन का जो नाम था, ये गांव वाला सारा है, बात ऐसा सी, और कोई बात करेगा। प्यारे लाल बचपन का नाम कजोड़ बाबा। एक आदमी शेष बच रहा है, कहनिया, आज कजोड़ नाम लेनिया मेरा भाई हो, बाकी सब गुरुजी कहनिया तो मैंने 2000 से ऊपर भी पास है ना, लेकिन कजोड़िया कहनिया मेरा भाई पास। दोनों दुखिया रह गए। जब बाबा दिखते रह गया, दृष्टि से ओझल हो गया, आज्ञा अनुसार वो होम भी कर दिया। सिंध नाम को। 5-7 दिन बीते होंगे। की सलाह मिला रहे हो दोनों भाई? बेरो कोनी। हाँ, बेटा, वहाँ ठोड़। कोई योजना पर तरीको। अच्छा, अच्छा, अच्छा। योजना, जी सर, योजना ये। ना, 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 ना। 5-4 दिन ही बीते होंगे। उनका इरादा था कि 10-11 दिन का जो समय होता है, वो बीत जाने के बाद में कहीं शहर में चलेंगे, और ये उनका इरादा था। देखो क्या करें। एक दिन वो बच्चा तो सो रहा था, पास में चमल नदी बहा करती, बच्चा सो रहा था और चपला रानी ने झारी ली पानी के। 100 रुपये बच्चा का नाम कर दो। चलो, तेरा? 50 रुपया। ओम प्रकाश मिस्त्री, सुपुत्र श्री होशियारा राम मिस्त्री, 50 रुपये दो भजन पार्टी के नाम से, 100 रुपये बच्चे की आत्मा देती मिस्त्री का। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। श्रीमान जय सिंह बच्चे के हाथ में 50 रुपये देते हैं, उनका बहुत बहुत, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। लिटियो जी, एक बार। एक 50 को दे भाई कृष्ण। हाँ, कि चलो वो। ठीक है, ठीक है, ठीक है। 50 बोल दिया, अभी लाल का, मोहन का 50 मेरा, 20 रुपया तेरा। मोहन और 20 रुपया तेरा। नहीं, नहीं, मोहन का और अमीलाल। अमीलाल, मोहन और साथी फूल सिंह, गमनाराम एंड सन्स, सारा आ लिया, तीनों आ लिया ना। 50-50 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं, भजन पार्टी का भी मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। पोप सिंह। ये माननीय भाई साहब श्रीमान पोप सिंह, सन ऑफ श्री सुरजाराम अपनी पार्टी का मान सम्मान करते हैं। सही से। 50 रुपए बच्चे को देते हैं, 50 रुपए भजन पार्टी के नाम से देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। बीड़ी दिनेश कुमार जांगिड़ देते हैं, धन्यवाद दिया जाता है। जी। तुलाराम जी ने क्या नाम लिया, तो क्या कराओ, और कराओ। एक कराओ तो काटा ही बोल काटे। बोलो, एक दिन वो मिस्त्री सुगड़ो थो रे, एक दिन और कौन थो, बाहरली पैड़ में सुगड़ो थो, भीतरली में कौन थो, यो लाग रे, छीनी हथौड़ी लिया बाटा में। मन इली में लागे तो पकड़ के कौन दे जागो? कारीगर जी, बोलो, तम चीलड़ा रंग्या करतार। बोला, तम पहले रेगरा करतार। ये शेरा और सण का दो चारणों से, जो बचपन से, ये कट जाई ने, ये सूरदास हो ने, जो बचपन का, ये बड़ा पेटी बजा ली, ढोलक बजा ली, पिलंग बना दी, और पाछा उड़ा बड़ी मुश्किल हो जाए, उन्हें कुछ भी कौन दिखे। हाँ, और ये टटोल के कोई चीज न देखे। मेरे पास घणा है पेटी मास्टर है, ढोलकिया रहा सूरदास, पेटी उड़ा दे, मैं देखूंगा नहीं। हाँ, न्यू करके देखे। अच्छा, गुस्सो आ रहे हो, आमने सामने मेरी सुधीर की बिगड़ी है, सुधीर का मुंह करके करो मैं। बे, बड़ा आदमी है कि तू? कौन सुधीर ने देखूं रन हूँ। वो देखा, एक सूरदास था, दो तीन उनका भाई लाहौर था। वो नहीं बोला, "तुम यार खीर बना लो आज तो।" सूरदास बोला, "खीर म्हारी देखड़ी कोनी।" अंदाजी के काम पर। देखड़ी तो थी कोनी। बोले, "यार खीर बहुत स्वाद हो से।" बोले, "ना, वो तो सब वो किसी से।" बोला, "धोली धोली हो से।" यार, धोली धोली म्हारी कोनी देखड़ी। धोली धोली बोले, "यार, बुगला बरगी हो से, धोली बुगलो कोनी देखड़ो।" बोले, "यार, बुगलो भी कोनी देखड़ो।" बोले, "बुगला की न्यू तो नाड़ हो से, तेरा इतनी लंबी नाड़।" बोले, "मैंने दिखा।" तो वो तो टटोल के तो देखे, न्यू टटोले, बोले, न्यू ऐसो इसबगोल? बोले, हाँ। अरे इसी खीर होगी? बोले, हाँ, इसी तो खाओ खतरा का, इसी बाकी ने। हाँ, बोले, बोला बड़सों खाई कौन जाए। हैं? और हमसे सारा ने सब का कौन समझा? सारा जाने। सारा जाने सब। कौन मानना बुरो, कौन मानना पड़ा। तमाखू आज गाल्या बळ गयो होंदो। क्या है, पतंगी, पतंगी धर के लाए, बेरो कोन कि मैं बावली जाए तो। भूल गया। ये तमाखू मारो, ले जाओ, तमाखू यो गाला। अरे पड़ी है। डब्बी तो घूंटी कोनी आई हम तो भाई। पानी मंगवाओ गरम एक गिलास। उतार मारे। काम कम पड़े हैं, काम। हाँ, नहीं तो ले, हवा से बात करा कर तो। चिंता, हाँ, चिंता मना कर, हम करवा देंगे, हवा से बात कराएगी हमारे साथ। पानी बिना करे कोनी है। पर यह बात कौन सी? लड़का कुटी पर सो रहा था, राणी जल की झारी ल्यावण खातर, सूखे लीकड़े ल्यावण खातर चली गई। जालिम सिंह नाम करके कोई डाकू था, वो लूटपाट करके आया था। लूटपाट आली पाधर बैठी कोनी, चपला राणी उठा लेगी। अब लड़का कुटिया पर सुत्या रह गया 11 साल का, और राणी ने डाकू उठा लेगी। अब राणी ने विचार करया कि मैं इनका मुकाबला नहीं कर सकूं, ये चार है, मैं तीन, मैं एक हूं। और यदि रोणा धोणा करूंगा तो सुणे भी कौन? यदि मैं रोणा धोणा करती तो सुणे भी कौन उनका आगे? भी भैंस का आगे बीन बजाणा उनके साथ। आखिर समझदार आदमी होता है मास्टर जी, वो समझदारी से काम लेता है। गांव को एक मुंह लागतो नाई थो, तो गांव की एक दिन पंचायत धर्मशाला गए, न्यू बोला, भाई नेवगी, अपने 80 ट्यूबवेल सैं और तूड़ी लिकड़े जब तो अपने तूड़ी की एक गांठड़ी तेरे बंधे ओट बांध के ले जाया करे। चौपाइये में किधर पखेरू काग नरों में नाई, स्त्रियों में मालण में होती है चतुराई, बड़े ये तेज होते हैं, चतुराई होती है इनमें। नाई आके ने चार खेस जोड़या, बड़ो पल्लर बण गो उनको, और वो लगा के चौसंगी जेड़ी सारे, और वगण खरी गा लिया, कुआला देखा जा रोया जा, बांध के छोड़या बड़ो। कोई गाड़ी के पाधर बैठो, हम धर लिया, के गेड़ा मार मार खा लिया आपका। पर फागण वाला कुआला तो तूड़ी मोल लिया और नाई बेचे। अरे तूड़ी कहाँ बोला, अब नाई का पाव, 40 का भाव थे। 240 मण, करीब 250 का मण कारबार इकट्ठी कर ले एक सीजन की। दो सीजन लिकड़ गया, एक दिन नाई का आग लाग गई। और न्यू बोला, भागो रे, आग लाग गी रे, गरीब मारी होगी, छोरो भागो रे, पड़ा के सब देखो के छोरा, ओला छोरा। स्याणो आदमी थो कोई, ईश्वर मास्टर जी को अड़गड़ के बोलनी, बोल रहे, वो चादर गिराए तो काटी, आज मौको पड़े। बात पूछियो। हाँ। स्याणे आदमी। हाँ, बजा ले, धुन बजा ले। हाँ, बजा, धुन सुनाओ, ये धुना सुनी है। तो धुना ही वो तो हो रहे, और कोई दूध भी काट सकेंगे। क्या बात है छोरे हो? तो आया कोई न्यू कम जूतियां माने है तुम्हें। हाँ, आज ही लिया, लिया, लिया। मास्टर, एक टून और काट के दे, हाँ, एक टून और काट दो इसी। मास्टर कृष्ण कुमार को सरपंच अशोक कुमार अपनी इनाम देकर के सम्मानित करते हैं, मान सम्मान देते हैं। लो भाई, ये आपका इनाम दिया सरपंच जी। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। बने रहिए। कदरदान भी सूं, कदर जाणता हो। हाँ, जाणे सूं रे। ये दोनों अपने रघुवीर का सैं, दोनों जाणते, ना जाणता हो तो। वो म्हारा खुद का वादी था वो। हाँ। जो पहला गाँव कोई पास लग। राणी ने क्या होशियारी करी, जब उसको उठा के कन्दरा में लेके चले गई। रागनी सुनाओगे? हाँ। बोली, हाँ, उन डाकुओं से कहण लगी, आप मेरे से शादी करोगा कि न्यू रोटी बनवाण खातर ले आए सो? डाकू बोले, बिल्कुल शादी के लिए ले आए हम तो यहाँ। बोली, भगवान ने मेरी सुणाई तो कम से कम करी। ये होशियारी करी उसने, यदि मैं मुकाबला करूं तो मुकाबला नहीं कर सकती, इन गाल दुपड़ काढूं तो कोई फायदे की बात कोनी। क्या विचार करती है? एक ना, मैं एक और तो मैं देखा था, मेरे और जी मेरे ध्यान में आए। ना, ना की ध्यान की रहना। हाँ, अपना तो है कि ध्यान। जब मन ठीक लगे, मैं देखो, हाँ। घर की बात से बना रहा, आहिस्ता, आहिस्ता। याद ही बना, याद आ जाया करे। इस बार कौन लगाया करो, मन जो टोए दो ना, परसों देखी थी, अरे गा के देखा, करण आ रहे हो, गा। बस दिमाग में ना लगे, लिगड़ी। पाछड़ा आ गया। आज गया है ना, वो तो। शुरू कर ले, वो बस आ जाएगी। जिंदगी महीने भर का व्रत मेरा, शादी मैंने सोचो आज कर लूं, लेकिन मेरे एक समस्या आ गई। जालिम सिंह बोला कि न्यू बोली, यो तो महीने भर का व्रत मेरा दुर्गे माई का, बिना पति के यार थोड़ा है लुगाई। अर यो महीने भर का व्रत मेरा सै, अर दुर्गे माई का। बिना पति नहीं आदर होता जग में लुगाई का। अर महीने भर का व्रत मेरा सै, दुर्गे माई का। बिना मरद नहीं आदर जगत में लुगाई का। अब तो इनको ही स्वीकार करना होगा, यदि इज्जत और जिंदगी बचानी है तो। अधकड़ सा एक माणस सुसराड़ पहुंचा, जेठ का महीना, सालां का छोरा था, कुर्ता काढे चौंतरा पर सुत्या। पास में वो फूफा जी जाके बैठ गया, बड़ो जाके वो फूफा जी नमस्ते, उल्टो ही सो जा। फूफा जी नमस्ते, बड़ो उल्टो ही सो जा। कई बार हो ली, फूफो न्यू बोले, छोरो क्यां की नींद हो री बेटी का बापो, खड़ा हो रे, दिन लिकड़ आया तो कती कती। मैं पहर के तड़का के बैठ्यो थो, थारा मुंह कानी देखूं, जागो कोनी बेटी का बापो, मेरा तो होठ सूख रहा है, तम जागो कोनी। एक मोटो आग में सड़ के बोले, के बात हुई फूफा जी, कतरा होठ कतरा सूख गा? न्यू बोले, थारी बुआ खोगी, 5-6 दिन होगा, सारे टोया है, मैं तो कोनी पाई किते। बोले, वा कहीं का गई सै, हम दोनों फूफो कह लांगा, पड़न दे नहीं ना। कदी सबर मेरी जोट मिलावे, मैं घणे दिना इंतजार करया। कदी सबर मेरी जोट मिलावे, मैं घणे दिना इंतजार करया। संध्या तर्पण यज्ञ हवन मन्नै तीरथ कई कई बार करया। संध्या तर्पण तीरथ कई बार करया। सबर शील का फल मीठा, मन्नै दिल में यो ही विचार करया। परमेश्वर नै करी सुणाई, यो जोड़ी का भरतार करया। परमेश्वर नै करी सुणाई, जोड़ी का भरतार करया। मैं न्यू सोचूं कद मुंह देखूंगी नंद के भाई का। बिना पति के या घर थोड़ा लुगाई का। मैं न्यू जाणा तुम्हारे दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। घर कोई है तो। कोई शिकवा अगर हो और शिकायत अगर हो, हमसे मिला करो, हमसे मिला करो। जब इतनी बुद्धि होती है, जब वो डाका कानी चले ना, के मालूम कोनी भी डाका जो मारते हैं, जो डाकू हैं, बदमाश हैं, उनका आखिरी नतीजा क्या होता है आखिरी। भगवान ने मेरी भी सुणाई के लिए चार चार पति तैयार खड़े हैं शादी के लिए, ना मैं एक खातर भटक्या करती। और एक महीने तो मैं शादी नहीं कर सकती, देवी माई का मेरा इतना करड़ा व्रत है कि मैं सिवाय जल के और कुछ ग्रहण नहीं कर सकती, फलाहार रह सकती हूँ। बोला, कोई बात नहीं, महीने बाद में। जब ये मीठी मीठी बात सुनी, मीठी मीठी बात सुनी, जाल में फंदे में फंसा है, होया उजाला हृदय अंदर, घी का दीवा जलता है। और हुआ उजाला दिल के अंदर, घी का दीवा जलता है। हृदय अंदर घी का दीवा जलता है। मीठी मीठी बात सुनी, जालम फंदे में फंसता है। महीने भर की मोहलत दे दी, मन मन के मांय हंसता है। और महीने भर की मोहलत दे दी, मन मन के मांय हंसता है। ईश्वर रखे खिमाती सबका, जो कण कण में बसता है। होया उजाला हृदय अंदर, घी का दीवा जलता है। होया उजाला हृदय अंदर, घी का दीवा जलता है। फिर कहे दीन से करो खात्मा दगेबाज अन्यायी का। ना पति के या घर थोड़ा जग में देख लुगाई का। महीने भर का व्रत करा के देखो दिल के माई का। बिना मर्द के थोड़ा आपके प्यार में हम संवरने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे। इस कदर आपको हमसे मोहब्बत हुई, टूटते हैं बादलों में बिछड़ने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे। एक महीने की मोहलत दे दी कि ठीक है, एक महीने के बाद अपनी शादी तय होगी। जालम सिंह जो था उनका सरदार, उनसे बोली, न्यू बोली, अपनी शादी तो बणे कोनी, इसमें तो, इस ताले में तो कुत्ता पड़ेगा। की बात, ये जो तेरे तीन साथी हैं, ये अपना ब्याह बिगाड़ेंगे। शादी मैं आपसे करके राजी हूँ, लेकिन ये थोड़ो ज्यादा, थोड़ो काट दो। कि जालम सिंह है यो, आप तीनों के ऊपर हुकूमत करता है, तो हम चूड़ी क्यों पहर ल्यो? फूट के कारण दुनिया खपती आई है और जर जोरू जमीन के कारण दुनिया खपती आई। इन तीनां के बिना जगत में होती नहीं लड़ाई। आखिर वो दिन आ ही गया था जिसकी करते इंतजारी। जालम सिंह से कहण लगी तुम प्राणनाथ और मतारी। और जालम सिंह से कहण लगी मेरे प्राणनाथ थारी मैं प्यारी। ये तीनों म्हारे जानी दुश्मन, छुप के सुन राखी सारी। जहर मिला के लाडू ल्या दूं मैं, सबकी मेटूं बीमारी। हाँ, जहर मिला के लाडू ल्या दूं, सबकी मेटूं बीमारी। हाँ, जहर मिला के लाडू ल्या दूं, सबकी मेटूं बीमारी। फिर हंस के राणी कहण लगी, प्रबंध करो मिठाई का। मेरा दर थोड़ा देख लुगाई का। महीने भर का व्रत मेरा सै, देखो दुर्गा माई का। बिना व्रत के या दर थोड़ा जग में देख लुगाई का। ये तीनों अपने ब्याह नै बिगाड़ेंगे। एक काम करो आप, किसी हलवाई को रिश्वत देके जहरीले लाडू बनवाओ, क्योंकि ब्याह शादी का और मिठाई का चोली दामन का जो मेल होता है, ब्याह मिठाई तो बनाया करे। जहरीले लाडू ल्याके और वो किसा भंगिया नै दे है, भंगिया नै बताओ, भजनिया नै, वो जाणै भाई के। हाँ, मन को नहीं बोल दूं। अच्छा, बच्चे की दादी जी मनकोरी देवी अपनी पार्टी का मान सम्मान करती हैं 50 रुपए से। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हम समझ गो, समझ गो। जालिम सिंह का बात समझ में आ गई कि ठीक है, जहरीले लाडू खुआ के इन तीनों को तो ये राणी मार देगी, ये जो महिला है ये मार देगी, और आपणे फिर चौधरी कॉलोनी में प्लाट लेके चिड़ावा रहा करांगा, ये विचार करा उन्होंने विचार। जालिम सिंह मिठाई लाने के लिए चला गया, पीछे से तीनों को बहकाती है, तीन को एक तरफ बहकाओ, एक को एक तरफ। क्या? फिर तीनों से कहने लगी, फिर तीनों से कहने लगी, जालम से पीछा छुटवाओ, या तो इसका सिर काटो, ना तो आप डूब के मर जाओ। या तो इसका सिर काटो, ना आप डूब के मर जाओ। ना तो इसका सिर काटो, ना आप डूब के मर जाओ। हमने चैन से उम्र कटेगी, कमा कमा तीनों ल्याओ। किसे चीज की कमी नहीं, थारा जी चावे पीओ खाओ। किसी चीज की कमी नहीं, थारा जी चावे सो खाओ। हाँ, किसी बात की कमी नहीं, खाओ पियो। प्यारे लाल अभ्यास करे नित रोज नई कविताई का। विनायक आदर को जग में देख लुगाई का। भर का भर कमरा से देखो तुझे पाई का। बिना पति के आदर थोड़ा जग में कह लुगाई का। जालम सिंह मिठाई लाने के लिए चला गया, जहरीली मिठाई लेके वापिस, और वो तीनों झीड़ी में बैठे थे हथियार लिए। जालिम सिंह का काम तमाम कर दिया वहीं पर। जर जोरू और जमीन के कारण दुनिया खपती आई, ये भगत सिंह का वचन है। मिठाई का वो चोलिया था, वो चोलिया होते उस जमाने में। 13 बच्चे डाल। बहुत बढ़िया, खुशी की बात है। 50 रुपया रोशनलाल कोथल और रोशनलाल जी कोथल निवासी, 50 रुपये। 50 रुपये शेर सिंह कोथल। और माननीय श्रीमान शेर सिंह जी कोथल निवासी, वो भी अपनी पार्टी का 50 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जैसे मेरे को सांवलोदिया कहा जाता है, इस तरह से कोथलियान जी धन्यवाद। बडबराला उन्हें बडबरिया कहा जा सै, चांग रोड का उन्हें चांग रोडिया कहा जा सै, कलाहोड़ का उसने कलाहोड़िया कहा जाता है, पासोर का उसको पासोरिया, तो कोथल का है तो कोथलिया का बहुत बहुत धन्यवाद जी, बने रहो। गांव का नाम लगाया जाता है, यो जिसा भी गांव हो, जो मैं प्यारेलाल सांवलोदिया लगाऊं। धन्यवाद जी। बताया जाता है, मिठाई का वो चोलिया लेके पहुंचे डेरे में, बोला, "के ढंग करा?" बोला, "जालिम सिंह का खात्मा कर आए हम।" तो बोले, "आ जाओ, आपने मिठाई खुआऊं।" वो अपने हाथों से मिठाई खिलाती है, वो ना ना करते करते भी दो दो तो और भी खुआ दिया। पर थोड़ी देर में जो कान आला मोरा था ना, मगर कीड़ी बड़न, नासां आला मगर लिकड़ लिकड़ भागण लाग गई। पता लग गया कि हाँ, इनका खात्मा हो गया चारों का। जालिम सिंह को तीन मारा है, एक को और तीन को रानी ने सलटा दिया, वो भाज गई। उन चारों को मार के वो गई कुटी पे चाल, बिलख बिलख रोने लगी, पाए ना हरपाल। माननीय गुरु जी ख्यालीराम नेहरा, सुपुत्र श्री महाशय बदरू राम, थारे गांव में महाशय 8 मण बीघा का होया करता है, 500 रुपये बच्चे के हाथ में देते हैं और 50 रुपये अपने इन बच्चों के हाथ में भी देते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद मास्टर ख्यालीराम जी का, बहुत बहुत धन्यवाद। कुटिया पे गई तो वहां टाटी लाग रही और वो लड़का वहां पाया नहीं। आप कहेंगे, लड़का कहाँ गया, कैसे गया, कहाँ गया होगा? रागनी जच्चा शुरू थोड़ी करी, तो रागनी ही सारी की सारी है। ये। रागनी ही सारी है। तो वो लड़का जंगल में भटकता फिरता है। भाई, तत की रागनियां मेरे कन तो सै कोनी, और दिन छठी में अपने गांव था नहीं, छठी का प्रोग्राम तो लाग रहा था गाँव का, हमारी लो चलो, ये वो कठे बताओ था। हाँ, गिगन मंडल में चलो, ये हमारी हेलो है। न्यू बोला री मेरी, कहाँ तो गई मतारी री। रोवण लाग्या, टोहण लाग्या, पल पल मुश्किल भारी। कहाँ गई महतारी मेरी, कहाँ रे गई महतारी। बोल रोवण लाग्या, टोहण लाग्या, पल पल मुश्किल भारी मेरी, कहाँ गई महतारी मेरी, कहाँ गई महतारी। 11 साल का मासूम कभी नदी पे चला जा, कभी कुटिया के बाहर के चक्कर काटने लगा, भूखा तिसाया, अपनी माँ को तलाश करता, माँ को डाकू उठा लेगे। जग में दिखे नहीं सहारा, बाबा गया छोड़ के न्यारा। जग में दिखे नहीं सहारा, बाबा गया छोड़ के न्यारा। कुछ नहीं पार बसाई, कुछ पार बसाई, और कुछ ना पार बसाई। हम सोचा थे कहीं चाहिए जाना, पर दुनिया में नहीं ठिकाना। जगह चाहिए जाना, पर दुनिया में नहीं ठिकाना। दुनिया लगे पराई, मने दुनिया लगे पराई, और दुनिया लगे पराई। ना कोई बंधु साथी भाई, ना कोई रिश्तेदारी। कहाँ गई मेरी, कहाँ गई महतारी। बोल रोवण लगा, टोहण लगा, प्यारी मेरी कहाँ गई महतारी, कहाँ गई महतारी। माता तू न्यू कहा करती, मैं मेरे बेटे के बिना मर जाऊं, आज मैंने धोखा दे के मैंने छोड़ के कहाँ चली गई? मैं नदी के घाट तक जाके आया हूँ, वहां पर घोड़ा की पैड़ पाई है मैंने, पैड़। खोज। खोज, म्हारा खोज कह दी, थारा पैड़ कह दी। भाषा का फर्क होता है ना भाई। राजस्थानी भाषा, हरियाणवी भाषा, यूपी की अलग-अलग भाषा है। कि बिहार का, एक यूपी का, एक हरियाणा का, तीन माणस 14 जनवरी संक्रांत नै गंगा जी नहावण चल्या गया। सुबह सुबह स्नान करें, यूपी आले नै पाणी में हाथ देके राधे राधे, राधे राधे, पाणी में हाथ दिया। जब बिहार आला था उसने हर हर गंगे, हर हर गंगे, और वो भी बड़ गया पाणी में। हरियाणा आला कुर्ता काढ्या अपणा, पाणी में हाथ, ओ तेरी बेबे का, बहुत सीळा रहा। यूपी का एक अधिकारी आ गया छोराणा का बेरला में। एक लड़के से बोला, बेटा, थारे गांव में आंगनबाड़ी केंद्र है? बोले, हम्बे। आगे सी गया एक से बोला, बेटा, आपके गांव में एटीएम की सुविधा है? बोले, हम्बे। तीसरा और मिला, उससे पूछा, उसने हम्बे में उत्तर दिया। एक लड़के से पूछा, आपके गांव में बेटा सीनियर सेकेंडरी स्कूल है क्या? बोला, जी हाँ। बोला, ठहर भाई, मन्नै चार पांच मिल्या, मन्नै सबसे पूछी, सब नै उत्तर दिया हम्बे, हम्बे, और तन्नै जी हाँ में उत्तर दिया। बोले, वो साला कोई अनपढ़ मिल्या है आपनै, तू तो पढ़्या लिख्या है ना। बोला, हम्बे। क्यों नहीं बेटा प्यारा लाग्या, किस कारण में खारा लाग्या? और क्यों ना बेटा प्यारा लाग्या, किस कारण में खारा लाग्या? भेद बताणा चाहिए, फेरी मेरा भेद बताणा चाहिए। मेरा खोट बताणा चाहिए। आज रोवता छोड़ गई क्यों, अड़के किस्मत फोड़ गई क्यों? आज रोवता छोड़ गई क्यों, अड़के किस्मत फोड़ गई क्यों? यूं नहीं जाना चाहिए। यूं ना जाना चाहिए। यूं ना जाना चाहिए। ना पुत्र ठुकराना चाहिए, या के बात बेचारी। मारे गए महतारे। मन को मन लगा, मन लगा, मन भारी मेरी मारी गई महतारी, आ गई महतारी। बियाबान में फिरूं रोवता, भूख लगी मैं फिरूं टोहता। बियाबान में फिरूं रोवता, भूख लगी मैं फिरूं टोहता। एकले नै बह आवे। एकले नै बह आवे। मैं एकले नै बह आवे। रोज मन्नै समझाया करती, नित छाती कै लाया करती। रोज ये समझाया करती, छाती कै लाया करती। कुण मेरे लाड लडावे। आ कुण तेरे लाड लडावे। कुण गीता का ज्ञान करावे, चली पाट के न्यारी। कहाँ गई महतारी, कहाँ गई महतारी। बड़ा मुश्किल भारी मेरी, कहाँ गई महतारी, कहाँ गई महतारी। के माता अंबर में चढ़गी, बेटा छोड़ जमी में बड़गी। के माता अंबर में चढ़गी, बेटा छोड़ जमी में। तो कभी नहीं पाई। तो ना पाई। मैंने तो कभी ना पाई। ना बेटे का ख्याल करे नित, कविता प्यारे लाल करे नित। ना बेटे का ख्याल करे नित, कविता प्यारे लाल करे नित। हुक्मीचंद सिखलाई। और हुक्मी सती राज सभा में गाई कसना शुद्ध तुम्हारी, तेरे गई महतारी, तेरे द्वार गया।